निंगन एरा गे जुड़ी जिया एंग्है एकासे आरी। अरे बीड़ी अरे हिगुया रे निंगनेम एरा तुक्की। अरे बीड़ी पुत्ती गुया रे निंगनेम एरा तुक्की। हो कि नमस्कार संगे बगारो, ईद एंग्है डायलॉग रहचा। और नीम एकासे रअदर, जमर कोड़ेम कोड़ेम रअदर हेअन, एन मनमोहन अकेला निम्है स्वागत नन्दन एंग्है चैनल नू। और एकासे रअदर, जमर बढ़िया बढ़िया ओना मोखा मोखा डढरअदर हेअन पहले ओक्का ओक्का। तो संगे बगारो, एकासे रअदर, ईद हेके एंग्है दुनिया। और ई दुनिया नू निम्है प्यार ही चलतेम एन उज्जादन, बिज्जादन। और एन्दरा और एन्नेम एंगा गे दुआ बिनती प्रार्थना नना तरके, एन हूँ निमा जमर गे दुआ बिनती और प्रार्थना नना तरओन। नाम एक दूसरा गे उज्जोत होले किस नम्है मया प्रेम बढ़रओ। और नाम ई दुनिया नू बने बने उज्जोत बिज्जोत और एन्दरा तेंगोन निम्है संगे भेंटारआ गे बरदन ख़ने एंगा बहुत मजा लग्गी। और नीम एकासे रअदर तेंगा, एन गा बहुत खुश रअदन निम्है संगे उज्जा बिज्जादन। तो खुश गा रओन किस हेके एन्देरगे मल रओन। और सहीच में निमन संगे बगारो, एंग्है सेलेम बगारो निमन बहुत याद नन्दन हेके, मिस नन्दन। एन्देरगे कि निम्है घड़ी घड़ी याद बरई, और एन घड़ी घड़ी याद हूँ नन्दन। और नीम एंगन याद नन्दर का मला, नीम एंगा गे एन्नेम प्यार चिआ तरके होले एन निमा गे पुना पुना वीडियो और जमा ओन्द्रआ तरओन। एकासे ननोर, पहले गुडरका गुडरका मजा मल लग्गी, एन गा मुरुख कुद्दा तरदन। तो संगेरो एन्दरा एन्दरा ओन्दर होले गा बने उज्जोत किस। और ई कोरोना फोरोना इन्द्रिइम हूँ रओ। सर्दी खांसी लेखा गा रई। बने बने ओनोत मोख़ोत होले लड़आ गे ताकत ख़क्खरओ नम्है शरीर गे। होले पूरा चिओत हेके। साला दुनिया भर ता बरआ ली चाइनीज माल। एन गा पैरी पैरी कुद्दा बरदन, नीम हूँ कुद्दर हेअन। मुरुख कुद्दा पैरी पैरी, खेड्डे खेक्खा पनिया रई। एंगा गा मजा लग्गी, एंग्है रोज ता ईद काम हेके पैरी ता। और नीम एन्दरा एन्दरा काम नन्दर हेअन। और बने बने नाश्ता पानी कमआ मदगी उठिन। नाश्ता नू गई पाली रोज मदगी मोख़ा, मदगी ते एन्दरा हेके। नेने बालियर जे अरखी ओंडकुन कोरोना मल मनी बालियर। ठगनर हर अमके ओना दई। अरखी ओंडकुन एन्दरा हेके लिवर डैमेज मनी की ती आलर कमजोर मन्नर कानर। अरखी अड्डा साला सीधा एन्दरा ती बनी अदन किस मोख़ा नहीं, मदगी बन बढ़िया। पूख़ा ती अन्नु तेताली बिहनी, मटर और नौर बिहनीन और एन्दरा बअनर सिम्बी बिहनी ठिन बढ़िया सजआ ती मोख़ा एकदम भला चंगा रओर और एंग्है लेखा जवान रओर। एरादर एंग्है चुट्टी ठी बढ़िया मोख़रो रई, गुच्चा ठी बढ़िया परदा अदन हेके पाली। तो संगेरो एन गा निमन एन्नेम बओन कि एकदम ताजा ताजा माल ओना मोख़ा और मस्त रआ हेके एकदम। ईद एंग्है पद्दा हेके, बहुत कोहाँ टोंका रई इजो, एन रोज कुद्दा बरदन। और तेंगा संगे बगारो एन गा एन्नेम डंडी पाड़ा पाड़ा कुद्दा तरदन। निम्है याद नू एन्दरा ननोन, एरा गा पोलदन, नीम एंगन एरदर, एकासे लगदन एन, कमेंट ननके ती जरूर तेंगके। और एन हिकदन मनमोहन भगत, एंग्है पद्दा हेके खुटगांव, कुद्दा जरूर बरके उन्दुला आकिस, कुत्ता होन निमन जंगल तरा। और देश दुनिया नू रऊ आलारिन जमारिन एंग्है तरती गोड़ ली, एंग्है तरती मोंजरा ननादन, गोड़ लागी जमारिन। और जमर बनेम रअदर हेअन, एंग्है ई विश्वास रई, एन्देरगे कि अभी कएक बरन ही आलर रअनर, कएक बरन हजी जो काला बरअनर, बीमारी फैलारआ ली, आदगा फैलता और इरता और मोख़ा। नम्है आदिवासी आलर ही इदिम गा खासियत रई कि नाम एन्दरा हेके फ्रिज अबोन बलदत, लेकिन ई पाले एन्दरा हिके नाम फ्रिज उपयोग ननादत। तो संजगी बढ़िया ख़ज्जो ही कट्टो नू मंडी खटआ नमा गे उल्टा दिन नू किर्रना ही बहुत ही आवश्यकता रई। एन्देरगे कि अभी कएक बरन ही बीमारी फैला रआ लगने, अदगे जे एन बअदन कि कट्टो नू मंडी खटआ, ख़ज्जो ही कट्टो नू, और ओना हूँ अम्मु बढ़िया कीरई, कट्टो ता अम्मु। काहे कि कट्टो नू धीरे धीरे मंडी बिई ने और नाम सिल्वर ही नू खटदत ख़ने जल्दी बिई की। ती पालिया ढेर निम्है गुसन बेड़ा रई, ढेर बीड़ी रई, मंडी खटआ गे हूँ, आलर संगे कत्था कमआ हूँ, और मोबाइल ठी उपयोग ज्यादा मल नना, अपन आलर संगे, आलर तेलर संगे घुलरआ मिलरआ कत्था कमआ हिके। नाम रोज दिन एन्दरा हिके, डिजिटल दुनिया जब से बरचा, नाम एक दूसरेर ही मुइयन बइयन मला एरा बेद्ददत हिके, आ खाली मोबाइल नगला चौपार करनर हिके। तो ख़द्दारिन गा एन विशेषकर बओन ख़द्दारिन, अपन अपन ख़द्दारिन डौल सिखाबाचका रआ, महते कि बिड़ार किसी लिंडिन तेलगअनर ती बोंगनर बलदर। अदगेम हिके मोबाइल ठी ख़द्दर गे बग्गे अमके चिआ। एन्दरा हिके उल्टा पुल्टा सिखरनर, हाय हेलो, गढ़ा बट्टे चलो बअनर। तो अन्ने मल मन्ना चाहिए ना। बढ़िया बढ़िया संस्कार चिआ ख़द्दारिन सिखाबआ, समय ही सदुपयोग एकासे नन्ना रई, पैसा कौड़ी एकासे कमाबअना रई, अन्ने सिखाबआ। ई सोझे ढलर मलर कुद्दत रओर सैल सैल एकला अन्ने मल चलरओ ने। तो संगेरो जमर ही दिन शुभ हो, जमर ही उल्ला दव उल्ला जमारिन, और एंगन एन्नेम याद नना तरके, एन हूँ निमन याद नना तरदन। तो एन और एन गा एन्दरा तेंगोन, एंग्है तरतिक जमा तिंकिंचकन, एंग्है तरतिक जमा बने बने रअदन। और नीम हूँ कुँड़ुख़र हिकदर होले कुँड़ुख़ ती कत्था कमके हौड़ी मनके, एंगा अजम दव लग्गी कुँड़ुख़र संगे कत्था कमदन ख़ने। और निमन एन्दरा तेंगोन, इदिम एंग्है दुनिया हेके, एंग्है दुनिया कुँड़ुख़ दुनिया हेके। तो संगेरो बने बने ओना मोख़ा, सही बेड़ा नू ओना मोख़ा और सही समय नू काम नना। तो नम्है जिंदगी गे एन्नेम पहले ती बढ़िया चलरआ लिया और बढ़िया चलरओ, चकाचक चलरओ हेके। एंग्है ई आशा रई कि निमा गे इन्ना ता एंग्है कत्था समझ नू बरचा हेअन। तो संगेरो एन हूँ कादन फिर मिलरओत एन्नेम पैरी पैरी, एन पैरी पैरी कुद्दते कुद्दते मुरुख कत्था कमदन। तो एंग्है चैनल नू बरा और मजा होआ, सब्सक्राइब नना फ्री ही, और कमेंट ननके ती तेंगके नीम एका एका राजी नू रअदर और एकासे हाल चाल रई जोता तेंगके। और एन चलरआदन एड़पा, एमओन खजरओन, मंडी खारोन, बासी खारोन, अदी बाद काम धाम हूँ गा नन्ना रई ने, उज्जना रई होले काम धाम बेगर उज्जा पोल्लोत हेके नाम, अदे काम धाम जरूर नना हेके। एन्देरगे कि काम नना तरओ होले ई खेड्डा खेक्खा बढ़िया पनिया रई। और एन अन्नेम कटिक हौड़ी मनदन, भड़भड़ी हिकदन। जय जोहार।